अगर आप भी चाहते हैं नए वीडियो एवं नए ऑडियो देखने एवं सुनने के लिए तो हमारे गोल्ड स्टूडियो चैनल को सब्सक्राइब जरूर करें एवं बेल आइकन दबाना ना भूलें। बड़ा पगलाई लगे कहियो के नइखे भेटाई हो कहे देखी के बड़ा पगलाई लगे कहियो के नइखे भेटाई। करा तू सबर ना हो कबे खबर, करा तू सबर ना हो कबे खबर, अभी होई नहीं हो वाला काम रजाऊ। अरे बाटे की कोढ़ा जवानी की होखे दयाम रजाऊ, बाटे की कोढ़ा जवानी की होखे दयाम रजाऊ। पटेल रिकॉर्डिंग स्टूडियो दादू हो जाई कोठ नहीं सही दहिया चोट, हम तो बड़ा बानी हो तू तो बड़ा हमसे मोट, बड़ा हमसे मोट। दादू हो जाई कोठ नहीं सही दहिया चोट, हम तो बड़ा बानी हो तू तो बड़ा हमसे मोट। अभी पिया ना उठावा के जम रजाऊ। अरे बाटे की कोढ़ा जवानी की होखे दयाम रजाऊ, बाटे की कोढ़ा जवानी की होखे दयाम रजाऊ। झूठे बड़ा परेशान हो पिया अरमान, पहले होखे दसयान फेर करिहा तूने वान, करिहा तूने वान। झूठे बड़ा परेशान ए विकास अरमान, पहले होखे दसयान फेर करिहा तूने वान। अभिला नहीं ओकर नाम रजाऊ। अरे बाटे की कोढ़ा जवानी की होखे दयाम रजाऊ, बाटे की कोढ़ा जवानी की होखे